ಹೋಗಿ ಆಡ ನೀವು ಇಲ್ಲ ಈಗಿಟ್ಟ ಪಾಪಿ ಕೂಟಿ ಅದರ ನೀವು ಹೋದ್ರೆ ನಂಗೆ ಮತ್ತೆ ಕೆರ್ಸಿ ತಿಂತೀರಿ ತಾನೇ ತಿಂತೀರಿ ಕೆರ್ಸಿ ತಿನ್ನುವಲ್ರ ಟೊಬಿಗೆ ರುಗ್ನ ಬರ್ತಿದ್ದಿ juga lantor ay akin to वेज वराठी juga से सत्तो बस ते कथा कोई बेटा ये राम राम करता मला नहीं दान का बोर बता की बारी पड़ती है बोर इन तेरे बोर आंदो बोर इन कायला चले मक्का नहीं बोर शाम दिन को बोर सर बोर तना दे कौन बच्चा फोन नहीं जा कुल शांत नहीं देता ना तो हपकी नंदा कसी नहीं ए गाड़ी गिरा तुरे लालते बोर कांडू दिया ना बोर आंदो रोइते बोर आंदूरा ओ ये कामना गमने के तेरे कामना आगे से आने आसी नहीं ना अंत